दोस्तों अस्सलाम वालेकुम। दोस्तों अॼु पाण सिखंदासीं वाव लीन जो आवाज़ ऐं उन खां पोइ कुझु लफ़्ज़ ऐं हिकु जुमिलो पिणु ठाहींदासीं। हाणे वाव लीन उहो वाव आहे जेको कंहिं बि अखर ते ज़बर लॻण खां पोइ वाव अचे। जीअं हीअ अखर टे आहे, इन खे ज़बर लॻण खां पोइ वाव लॻायोसीं त इहो वाव लीन चवराइबो। अहिड़ी तरह ही अखर ठे आहे, इन खे बि ज़बर लॻाए पोइ वाव लॻाइण सां इहो वाव लीन थी वियो। ही वाव लीन आहे ऐं असां उन सां गॾु अॼु कुझु लफ़्ज़ पिणु ठाहींदासीं। उन खां पहिरीं अचो त पाण वाव लीन जी कक पटी पढ़ी वठूं। अलिफ वाव ज़बर औ, बे वाव ज़बर बौ, बे वाव ज़बर बौ, भे वाव ज़बर भौ, ते वाव ज़बर तौ, थे वाव ज़बर थौ, टे वाव ज़बर टौ, ठे वाव ज़बर ठौ, से वाव ज़बर सौ, पे वाव ज़बर पौ, जीम वाव ज़बर जौ, जे वाव ज़बर जौ, झे वाव ज़बर झौ, ने वाव ज़बर ञौ, चे वाव ज़बर चौ, छे वाव ज़बर छौ, हाय वाव ज़बर हौ, खाए वाव ज़बर खौ, दाल वाव ज़बर दौ, धाल वाव ज़बर धौ, दाल वाव ज़बर डौ, डाल वाव ज़बर डौ, ढाल वाव ज़बर ढौ, ज़ाल वाव ज़बर ज़ौ, रे वाव ज़बर रौ, ड़े वाव ज़बर ड़ौ, ज़े वाव ज़बर ज़ौ, सीन वाव ज़बर सौ, शीन वाव ज़बर शौ, स्वाद वाव ज़बर सौ, ज़्वाद वाव ज़बर ज़ौ, तोय वाव ज़बर तौ, ज़ोय वाव ज़बर ज़ौ, ऐन वाव ज़बर औ, गैन वाव ज़बर गौ, फे वाव ज़बर फौ, फे वाव ज़बर फौ, काफ वाव ज़बर कौ, काफ वाव ज़बर कौ, खे वाव ज़बर खौ, गाफ वाव ज़बर गौ, गे वाव ज़बर गौ, घे वाव ज़बर घौ, ङे वाव ज़बर ङौ, लाम वाव ज़बर लौ, मीम वाव ज़बर मौ, नून वाव ज़बर नौ, णे वाव ज़बर नौ, हे वाव ज़बर हो, हमज़ो वाव ज़बर औ, ये वाव ज़बर यौ। तो दोस्तों ही असां वाव लीन जी पटी पढ़ीसीं। हाणे ही कुछ लफ़्ज़ आहिनि जीअं खौफ़, शौक़, कौम, दौलत, शौकत, रौनक। हाणे ही अहिड़ा लफ़्ज़ आहिनि जंहिंमें जो पहिरियों आवाज़ जेको उहो वाव लीन जो आहे। हाणे अचो त हिकु जुमिलो लिखूं। जीअं ही जुमिलो आहे ख़ुदा जो खौफ़ कर। हाणे इन में पहिरीं लफ़्ज़ ख़ुदा जो पहिरियों आवाज़ को असां पेश वारी पटी में पढ़ी आया आहियूं। अहिड़ी तरह दा असां मद वारी पटी में पढ़ी आया आहियूं। अहिड़ी तरह जो असां वाव वारी पटी में कल्ह पढ़ियोसीं। खौ असां अॼु वारी पटी में पढ़ियो आहे। फो असां पेश वारी पटी में पढ़ियोसीं। क ज़बर वारी पटी में पढ़ी आयासीं ऐं र असां ज़ेर वारी पटी में पढ़ी आया आहियूं। ही हिकिड़ो जुमिलो जंहिंमें मुख़्तलिफ़ लफ़्ज़ ऐं आवाज़ हुआ जेके असां कक पटी में पढ़ी आया आहियूं। उमेद त इहो वीडियो बि तव्हांखे सुठी लॻी हूंदी। महिरबानी।